कलकत्ता में सैया मोर बाड़े ललटेन, बाड़े ललटेन हो बाड़े ललटेन। कलकत्ता में सैया मोर बाड़े ललटेन। कहाँ से आयो साहेब दरोगा, कहाँ से आयो मैं, कहाँ से आयो बाड़े बलमुआ 12 बजे के टाइम। कहाँ से आयो बाड़े बलमुआ 12 बजे के टाइम। कलकत्ता में सैया मोर बाड़े ललटेन, बाड़े ललटेन हो बाड़े ललटेन। कलकत्ता में सैया मोर बाड़े ललटेन। पश्चिम से आयो साहेब दरोगा, पश्चिम से आयो मैं, पूर्व दिशा से बाड़े बलमुआ 12 बजे के टाइम। कलकत्ता में सैया मोर बाड़े ललटेन, बाड़े ललटेन हो बाड़े ललटेन। कलकत्ता में सैया मोर बाड़े ललटेन। कहाँ बैठायब साहेब दरोगा, कहाँ बसायब में, कहाँ बसायब बाड़े बलमुआ 12 बजे के टाइम। कहाँ बसायब बाड़े बलमुआ 12 बजे के टाइम। कलकत्ता में सैया मोर बाड़े ललटेन। द्वारे बसायब साहेब दरोगा, द्वारे बसायब में, रंग महल में बाड़े बलमुआ 12 बजे के टाइम। रंग महल में बाड़े बलमुआ 12 बजे के टाइम। कलकत्ता में सैया मोर बाड़े ललटेन, बाड़े ललटेन हो बाड़े ललटेन। कलकत्ता में सैया मोर बाड़े ललटेन। कीड़े खुआयब साहेब दरोगा, कथी खुआयब में, कथी खुआयब बाड़े बलमुआ 12 बजे के टाइम। कथी खुआयब बाड़े बलमुआ 12 बजे के टाइम। कलकत्ता में सैया मोर बाड़े ललटेन। पूरी जिलेबी साहेब दरोगा, पूरी जिलेबी में, पूरी जिलेबी साहेब दरोगा, पूरी जिलेबी में। पानक बीरा बाड़े बलमुआ 12 बजे के टाइम। पानक बीरा बाड़े बलमुआ 12 बजे के टाइम। कलकत्ता में सैया मोर बाड़े ललटेन, बाड़े ललटेन।